देवरी महाजन, अनि हाने ई सभादगा वातोर मावोर मलकापुर पटेल। अरे बान माकुन बरे प्रॉब्लम मंता माकते कोनु, निम सेले जंगुबाईना दीक्षा वाटा मी बगाय मंतर इत्तेके, नेंड कलेक्टर तल तिरे डगुर मनंता कमिश्नर मैडम। अद तान कोड काम कीसेर मंतोर मड़ावी राजेश। अनि हाने मावोर सेकु जंगु, देवराव जंगु, अनि समदिरकुने, पोरोल पोरोल समदिरकुने, जय सेवा। बारी इत्तेके, नेंडु मावा अचोर डगुर जाति, नेंडु बारी इतल परिस्थिति वाता, नेंडु मरट इचोर इब्बंदी कारा, इचोर इब्बंदीतगा बारी अंतटु, इनवले 2001 नगा विचार कीतेर। बचले मा जाति लासी गोडाम रामराव साहब काम कीतोर, कोटनाक भीमराव साहब मिनिस्टर, मा जाति लासी काम कीतेर, आईटीडीए तल बचले बजट सीतेर, कोहिंग काजुस्तेर, पोदा सीतेर, इंजन सीतेर, समदी सीने की डेवलप आसेर सिल्लु। बारी डेवलप आसेर सिल्लु मा जातितु इंजुकुनु भगवंतराव पाटलंग वातेरु। मावोर बचले सीतेके मा जाति पोरो बारी वासेर सिल्ले, नेंड इंजन सीतेके उंदी साल दगा दूसरा नेंड वंशेर मंतेरु। नेंड आईटीडीए तल कई जमानतगा बुलोरांगेर सीतेर, तेरे वंशेर मंतेरु बारी। जाति पोरो बारी वासेर सिल्ले। अदे दूसरा जातितुन गवर्नमेंट ना मदत मदत सिल्ले तेरे, इवुर बारी डेवलप आसेर मंतेर इंजी। अदे विचार लासी वातेके तन भगवंतराव पटेल समदिरकटलके मोदल 3 साल तन वरोरे जंगुबाईना दीक्षा वाटते, वरोरे, तन वरोरे जंगुबाईना दीक्षा वाटतेके, ओनगा वासी पूस कीतेके, तन गोंडी ग्रंथ, गोंडी धर्मता ग्रंथ तनगा मत्ता, आ धर्मता मावा ताकवाल, आ धर्मतगा तोले तो ताकसेर वातेर काबट्टी, उरगा अन धन समदी मत्ता सोने केरता जाति अन मावा। बती नेंडु एतल बारी परिस्थिति वाता, इंजुकुनु अद विचार कीतेके सेले बती मावुरु गोंडी धर्मता सरी मरुंगतेरु, दूसरो धर्मता सरी ताकसेर मंतेर काबट्टी, नेंड बचले मरटु 12 महीना, 12 पुन्नकुन मरट पूजा कीवल जाति बती पूजा कीसेर मंतर बती, अदु खराब आता तेरे इदे करेक्ट इंजुकुनु मरटुंदी पूजा कीसेर वासेर मंतर बती इदे करेक्ट इंजुकुनु तान मरटु समझ वासेर मंतर बती कोन्नी मावुरु नेकी नेमनगा सिल्लुरु इंजर तन उरकुन वेहतेके ते वीरकुन बतल कीसी मजे मरट धर्मता सरदगा तरना इंजुकुनु तान पोरो विचार कीतेर अस्के 2001 नगा सिले बती पूरा पेनकुन पोरो उरगिरे दीक्षा टेंडतेरु। ते मराट गिरे तोलेगिर माकुनु यादी तल टेंडसी धर्मता सरी तोहतान अगिंदुड़ रायताड़ कांडी कुपार लिंगु मावुर गुरु धर्मता सरी तोहतेर बचोइते बज्जलते मराटु उर तोहता सरदुन वाता, अदिजल माकुन बताय कमी सिलवता, मरट भारत देशनगा राज ताकुता, राजवाड़ा मावा मत्ता, इंकेडगिरे किल्ला मंता मावा, इंकेडगिरे वाड़ा मंता, उड़ा मंता, समदी मंता, इंकेडगिरे सूड़ने। बती आ बान सोडिता, बतल मिस्टेक आता, इंकते तोलतुर गडल गिरे अधिक साड़ा करीसेर मंता। इंके अस्के माकुन एजुकेशन सिलवता, साड़ा सिलवता, सिर बती माक अचोर आनंद मत्ता। ने अस्के अचोर आनंद बारी मत्ता, अनि इंके माकुन बारी सिल्ले इंजुकुनु विचार कीतेके सिले बती मा गोंडी धर्मता सरी दूसरा मंता, अनि मरट ताकवाल दूसरा मंता, मावा बानी तेके उंदी गोंडी धर्म, उंदी सिस्टम ने पुड़ताड़ मरट, उंदी पद्धति ते पुड़ताड़, दूसरा जाति ते आड़मट पुटमकी, उर आड़मट पुड़ते, उरकुन बतिया, उर बाहर ताकते गिरे, उरकुन बतिया, येस बरकत मनंता, बती मरट उंदी सिस्टम ने, उंदी पद्धति ते पुड़ताड़ काबट्टी, आ पद्धति ते मत्तेकने मरटु डेवलप आंतन इंजेर तन वेहतेके, ई बान कीकर इत्तेके, सिले बती जंगो अनि लिंगो, रेंडु कमड़ दीक्षा टेंडसिकुनु, मरटु मा जातिदगा मेसेज वोयवल अवसरम मंता, सिले इत्तेके हीने, इंके बरकत सिल्ले, गोंडी धर्मदगा बरकत सिल्ले इंजुकुनु, बोरे क्रिश्चियन धर्मतके दांतेर, बोरे हिंदू धर्मतके दांतेर, इन जाति खतम आया, इंजुकुनु बतल कीतेर इत्तेके, सिले बती मरटु कंपल्सरी, मावा पेंदुन प्रमाण दीक्षा टेंडसिकुनु मरट उरकुनु उंदी सरदगा तत्तेके मावा इदु गोंडी धर्म इनवलगे बचमांता, अनि मा जातिगिर बचमांता, सिले इत्तेके क्रिश्चियन सोंजी मारनीर, हिंदू धर्मतके सोंजी मारनीर, बचलाई नेंड इगे बरकत सिल्ले इंजुकुनु बेके बेके सोंजिकुन जाति मारवल अवकाशम मंता काबट्टी, मरट सिले बती नेंडु, मरट जंगो अनि लिंगोन पोरो दीक्षा टेंडसिकुनु, मरट मा जातितुन चोकोटना सरी तोहना इंजुकुने ई जंगो लिंगो इनवल दीक्षा पेसिता। बती तान बतल कीते कोन्नी लोकुरु तानु व्यतिरेकंगा। इगे पूरा ममटु समदी मावा बतल मत्ता, बतल कथा करेक्ट वेहचे मंता बती कोन्नी लोकुरु बतल इत्तेके तानु व्यतिरेकंगा तानु प्रचार कीसे मंते, तानु मरटु हान बताय सिले, उरुकु करे मावा सोंजिकुनु इंजेर मंदनीर बती, इगे वासी दीक्षा वाड़सी सूड़तेके, इंके मैनेजर सार वेहतोर मीकु, मी मुन्नेने, तान बहान मत्तोन, बहान आतोन, इन बचिरोय, इगे बचिरोय दीक्षा वाड़सी चोकोट आते। नेंड बच्चुराई नौकरीनगा सोत्तेर। बच्चुरा एजुकेटेड आते, इंके तनवा बुचन गिरे, मैनेजर साबना बुचन गिरे, एमबीबीएस नगा सीट वाता। ईनु बच्चुरा इंके तंटी, नमोट सन्मानम कीतोम, मावोर नागे, ओर पुलिस आनल सिल्लो, बती बोल, जंगुबाईना आशीर्वादने, ओर पुलिस आतो। अच्चि वेर राजेश्वर, वेर कमिश्नर, कलेक्टर तल गिरे, डगुर मनंता कमिश्नर, अग्गा वेर सोत्तोर इत्तेके, नेंडु, बच्चुरा मरटु, तोल्ले गिर हीने, नेकी नेमने ताकतेर काबट्टी, भारत देश नगा राजलीर मत्ता। बस्केते, मावा, नेकी नेम सोडिता, अस्के मावा इतल परिस्थिति वाता। अदेन लासी, मरट समदिरे, इदु जंगो निलिंगो दीक्षातुन मरट मदत कियाना, मदत कीसकुनु, मरट इंके बाने तेके, मावा जातितगा नीनु, दूसरा जातितगा सूड़ा लमड़क बान मंतेर सेवालाल दीक्षा तेके, ओरु बोना ताड़ंग ओरु वाटंतेर। अनि मरटु, वाटसर निन वाट नोकेर कीसे मंतेर। इदेनगा बोने बता इद कीवाल सिले नी, बोने पसे कीले बोतेर सिले मोड़। नेंडु, अगटलिगे वातम इत्तेके, माक बोरे कोतान सीतेर की, माक बता वोट पाहजे की, सिले, मावा जाति पेजरता, मावा जाति पेजरता काबट्टी, मरट चोकोट आता, नेंड ममोट गिरे, आतल परिस्थितिगा मत्तोम, वेल्ले हालतनगा मत्तोम, मनके तिके रोन सिले, कीके तिके वाउर सिले, आतल परिस्थितिगा मत्तोम नन गिरे। बती तम भगवंतराव पटेलकु, अगा राय सेंटर जामड़क मीटिंग दोस्तेर अस्के, ईन सोंजी केंची, नन दीक्षा वाटतोन। दीक्षा वाटतेके, नन अदु, मावा नार जैनूर मंडल पोलासा, ते पोलासातल ममटी गुंदी मावंदी, इगे चाहंद्री वाता मुंदी, वाहुर मत्ता इंजेर। अद वाहुर दूसरो नॉन ट्राइबलनगा मत्ता। ते अगटलिगे वाता मद वाटुन लासी। ते बूती महीना पिसन आतल परिस्थिति मत्ता मावा। बती अस्के तम वेहतेरु, सिले बती मावा धर्म खराब आता। नेंड मरट धर्मदगा एलतेकेने मरट चोकोट आयलके अवकाशम मनंता काबट्टी, ई जंगुबाईना दीक्षा वाटसी, निमट चोकोट सरी ताकड़, निमट भव्य काम कामी इंतोर अस्के, मरट दीक्षा वाटतम अस्के, नेंडु नाकु बत्ताई कमी सिले, नेंडु 18 एकर भूमि एत्तम। नाकु 1 एकरके भूमि सिलवता। नेंडु 18 एकर भूमि, कीके तिके, नन व्यवसाय सिलो। अचर वेले भूमि आता, रोन आता, रचना, समदी आता। अदेन लासी माकुन इंके एक्की वातकी सिले बती इद्दे करेक्ट आंदु, इद धर्मदगा ताकतेकने मा जाति डेवलप आंता इंजिकुनु, ममोट इंके, मा सोतता, कोता वाड़सी, हर नाड़े सोंजी बाने केमटो निमट दीक्षा वाटा चोकोट आंदु। पेन केम, समदी केम। ममोट पेनतुन वेतरे किंचोम, बारितिके, अद मावा धर्म। नेंडु कार्ती महीना, कारम कीवल मावा धर्म। सटी महीना, सटी वेवली कीवल मावा धर्म। पूस महीना, जंगुबाईना। महा महीना, यादिता पेस्ता दिवस महीना आंद। मा पेनकु यादि दर्शन मत्ता। अस्के महता पुनकनगा बाहरी पेस्ता। पांडु कुपर लिंगु अनि जंगु। वीर वीरे सोंजिकुनु, एने गलत काम कीसी मत्तेर अस्के यादि दर्शन मत्तेर। अस्के वीर टेंडसिकुनु, ऊरकुन बुद्धि वत्ति वेहतेर तले मीवा धर्म इद्दांदु। नटी धर्मते ताकतेके, नटी समदी जाति नटल। नेंड ब्राह्मण किंतेर, ब्राह्मण नालगिरी डगुर जाति मावा। नेंड आवु पुनकुन पूजा कीवल मावा जाति। अच्छा, हानु, महीना महीनातुन पेनक मंता। नेंड अवेन मरटु, महीना महीनातुन मरटु, इद यवुस्तेकने, अवेना पूजा कीतेकने, माकुन सुखम मनंता, माकुन बरकत मनंता, माकुन यश मनंता, समदी मनंता। नेंड नन्ना, अन वावर उंदी, ना वावटे पूरा सिरमट केड़ाई मंता। ते बती, उंदी दियागिरी किया पेसोन, बारी ना वावटे खराब कियो, बारी कियो खराब। इत्तेके, नन पूजा कींतन। इंके दूसरो मंते, अरे सरपंच साहब, तुमच्याकडे नाही काय, आमच्या वावरातले डुकरं खराब कराले। इंजेर इंते ना सिरमट नॉन ट्राइबल मंते। नेन पद्दी, अचुर खराब कीसेर। पूरा टाइमनगा, नेकी अनि नेमनगा मत्ते। इंके मरट बस्ट आता। नेंड बस्ट आतेके पूरा खराब कींता मरट। इंके नॉन ट्राइबल अदे इसरी, महगावरोर मानिक राव इनवल मंतोर गोला। ओना वंजी खत्ता, कुप्पा वाटते ते कुप्पदगा होई कींता। मावा बेके उंदी बंटिन वासी उंदी दियागिर खराब कींता। अच्छा, हानु, मरट बस्केट गिरे, नेंड डोवाल इंते, डोडुन काल कराट माकुन बताई कियो। नेंड नागबल इंते, नागबन काल कराट माक कसको। इनो, ए समदी पेनना, नेंड नागबल बोना, एड़विरा। एड़विरा बेर। कासो, नालविरा। डोवाल, सारविरा। अदु गरुड़ पक्षी पिट्टे, सैविरा। नेंडु गरुड़ पक्षी पिट्टे ते बतल वड़ेद तत्व पीसी मंता। कासो, एत तत्व पीसी मंता। डुवाल, तड़मित तत्व पीसी मंता। नागबल, भूमित तत्व पीसी मंता। ते इच्चों पेनना पूजा केली मरट आंदर, प्राकृतिक पूजा केली मरट आंदर। बती इता विग्रहालकुन, जल्दी इता बोमन पूजा केवल मा धर्म आयो। इव नडुम नडुम माकु हिंदू लोकुर तच्चिकुन माकुनु इव केरुस्ते। अदेन लासी, अगटल माकुन येस बरकत सुटिता। मावा पेनकुन सुटी कीता, अनि दूसरा पेनकुन पेजे मोपाता। नेंड फोटो गिराता, नेंड पेनकना, पेनदा मूलदगा सोतेके, आयो फोटो, मावा पेनना फोटो मन्नो। दूसरा दूसरा पेनना फोटो गिरसी, पर नेंड काल केरसेर मंता, आ जाते धर्म मा खराब कीता। अदेन लासी, कंपल्सरी मावा पेनकुन मरट पूजा केना, मरट प्राकृतिक पूजा केना। नेंड पिर वांतरा, नेंड पिर इंगे मोपांतरा, इत्तेके मरट पिरदा पूजी केलरा आंदट। नेंड बमित इंगे विंजा वाटवाल मंतरा, इत्तेके मरट बमिता पूजी केलरा आंदट। नेंड बमिता पूजा बसके कींतट, बिद्रिंग इंजेर कींतट। अद आतड़ आकी, पातड़ आकी, इद गाबुर आकी, मूंद मंता। आतड़ आकी इत्तेके हाबर, पातड़ आकी इत्तेके तेनगडल की बुड मनांतुंदी बमी। अद पातड़ आकी। इद गाबुर आकी, गाबुर आकी बारिते, इद नडुम मंता, पोरो उंदी मंता, तेन बुड उंदी मंता, इद नडुम मंता काबट्टी, तेन गाबुर आकी इत्ते। अदेन साटी नेंड गाबुर आकी मरट पूजा कियाना, बिद्रिंग कियाना, बारितेके मिर्गल आक्सेर मंता, मरट बिद्रिंग किसी रेडी मंदना, नेंड बमी पूजा किसी मरट रेडी मंदना। असके पिर वाता बरोबर मरट उरसा वच्चु, यद्दा वच्चु, इंजकुनु मरट फर्स्ट पूजा कींतट। अनि पिर वाला टाइम नगा बावेतगा, अरे पिरदा कालम लागंता, नेंडु मरट पिरदा पूजा कियाना। ते पिरदा पूजा बसके कींतट दूसरा जाति तो, बसके ते मालका वतंता, असके ओरु पेनेतुन पीसी रोक रोक गेर मियांतेर। मरट फर्स्टे बावेतगने पेरसा पेंदा मैना बावे, बावे मारतेक बुड़ बावे, बुड़ बावेतगा बदल कींतट, पेनेतुन पीसी, रोकड़गा दोहची, रोन रोन बोसी, तान सीगना एर वाड़ची, तान बोट करिसी, सूड़ा पेंदी, मा वावटे वेल्लेगिर पिर अरवा, कमिगिर अरवा, चिबड़े मायवकने समानंगा निम माकुनु, मा वावटे पिर अरना इंजकुनु, अंटे मावर देवरी, तान समदी, नाटे, समदी, तान एर वाटवाल बोटु सोला आतसके, ओर बद पुहिदगा, सेलते लविडगा बोसी, सुटी कींतोर, सुटी कीनेका काल केरंतोर मा सिवड़गा, लिमिटेड पिर वायना, जास्ता गिर वायवा, कमी गिर वायवा, मालकुन फुल बरकत वायना, फुल पंडाना इंजकुनु मा नाडोन देवरी पूजा कींतोर। अच्ची ईता मावा पेन मंता, महीना महीनातुन पेन मंता काबट्टी, इव्वे नेकी नेम केरुसन लासिने, इद जंगुबाईना दीक्षा पीता। लोकुरु अलग प्रचार कींतेर, वायुर, केंजुर, केंजुर संजिकुनु, ए बता रे नेंड, ईतल ड्रेस तत्ते, ईतल ड्रेस आयो। नेंड बान इत्तेके मावुर तोलेतुर मत्ते, ड्रेस वाट मार सिले बती, इंके समदे दीक्षा, मा कोइतुरा सूड़सी दूसरो दीक्षा टेंडते। उरकुन दीक्षा सिलवत्ता, मागा मत्ता, मागा तोले तले मंता दीक्षा। बती उरगा दूसरो जाति का सिलवत्ता। ते उर बतल कीतेरु, इर कोइतुर बान मनंतेर। मरटु, ईने मंदड़ बती, पूस महीना चप्पल केरवल सिल्ले। पूस महीना बगन तिनवल सिल्ले। पूस महीना वेल्ले पवित्रंगा मंदड़। ते उर बतल कीतेरु, वीर बहन मनंतेर इंजिकुनु, मावतने सूड़सी तम बोरे हनुमान दीक्षा टेंडते, बोरे सेवलाल दीक्षा टेंडते, बोरे अय्यप्प दीक्षा टेंडते, बोरे साई दीक्षा टेंडते, उरा उरा पेन तेंडसी, उर मावे केरिते। ते नेंड मा जातितुर अंदका दीक्षा कदा अंते, मावा पेनकुर मरगंतेरु, मरट मावा पूजा कंपलसरी कियाना इंजिकुनु, मरट की बतल कीतेर इत्तेके मावा के पेद्दलकु, मा गोंडी धर्म इच्चोर डगुर मंता की, मावा बद चुडुर मंता बतल, समदी जातिना डगुर धर्म मावा, सिस्टम ने पुड़ता जाति आंदे, उंदी पद्धति ते मनवल जाति आंदे, नेंड बारी इतल परिस्थिति वाता इंजिकुनु, इद केरुस्तेके, मरट समदी ब्राह्मण नल गिरी, ब्राह्मण मंदिर ना मनंते, उर वेल्ले चुडुक महकटल, उर वेल्ले चुडुक, वटी अगन कींतेर बती, मरट महीना महीनातुन पेन कीवल मावा जाति आंदे। अदेन लासी, मरट कंपलसरी, ई दीक्षातुन समदिरे मदत कियाना, बारितेके टेम वेलेनाता, काबट्टी, नाकु सीतदु अवकाशमुनु महचेरु, माव जाति तुर्कुनु, समदिरे पुने जंगुबाई चोकोट सूड़ना इंजिकुनु, यस बरकत सियाना इंजेर काल केरसेर, नाकु सीता अवकाशमुनु महचकुन, समदिरकुने जय सेवा, जय जंगु, जय लिंगु, जय चक्र।